काय कोनी, हमन भिया केरोची, बापू तो दसी हेरता। वा, जना कच। सेवा करलेनो, सासून देखलेनो। ए सेवा करलेनो, बापून देखलेनो। सेवा। वा रे, वा रे, वा रे। सेवा करलेनो, समाजेम नाम करलेनो। कसेन ई सेवा करे उतरा मेवा केनी मळेनी जगे माई। आज तीन दाडेर वाट छ, ये वाटेन कना, ये वाटेन तीन चीज कच। थूक तो, जैसा खाना खाओ पेट ना पकड़े पूठ, जैसी बोली बोलिए कोई ना कहे झूठ, जैसी जगह बैठिए कोई ना कहे उठ। जसो खाणो खाणो पेटेन कूट न पकड़ानो, जसी वाते करो तो आंगेर पेटे, आंगेर सांभळ्यार पेटे मारे काकरा झडनो। आदो तू सवार तो तारो सत्यानाश। सेवा करलेनो याडी। तांड्या कोण काय नाचेन बलायचं काय माकनायन बलायचं? ए, माईक छे मार गाडी चढरी गाव। तू नाचनी माईकेन काय ले, बरे माकन भडकारोस। एन होकी बिकी घालेच कोनी? एक याडी, एक बात केव म। हा। मार ऊपर नाचाळे पर नाचाळे, मग भ्या नाचरो के पर नाचू। कोनी याडी, एन आंग्याळ हुकी चकदा आदो भूकोडी ग्यास घरे ती। हा, बा सेवालाल सीरा ते तमार नाही ते। ए समाजेम बापू रे नाम करलेनो। ए समाजेम भाया रे नाम करलेनो। अरे, अरे, अरे। गोर समाजेरो रीति राच ओळख लेनो। कसेन गोर समाजेम कसेन कच? हा? तमुन देवी पुराण लावत गोर, गोर पुराण लावत तम सारा। अरे वेंडो, ओन बी जाहेर छ। ओन बी जाहेर छ। तू कातरा होट चढारो? हा, तो तांड्याळा, मग तांड्याळा सांभळा तू, दुवर कुठं तू? चला, सारी जग जसी टेमेन सूर्या छे, चंद्र छे, पवन छे, पाणी छे। जना जसी टेमेन निरंकार निरंजन ज्योत वेती, जसी टेमेन काई वेरो, काई जा। अरे फूल दी बरिया। फूल दी बरिया। वारे, वारे, वारे। जसी टेमेन निरंकार निरंजन ज्योत वेती। असो काई वेतो कोनी। जसी टेमेन पाणीर हल्लोळो मारो, पाणीर हल्लोळे माईती। काई कच, बुरार माईती एक सुडीर माईती एक शक्तीरो उत्पन्न वेरो एक। थोडा थोडा फुला, फुला, वारे, वारे, वारे। ईश्वर, मन वाते लार एक वात हरदागी। हा। ये लोकेन देखन। हा। ये लोकेन देखन वाते लार एक वात हरदागी। एक दाड़ा, ई कुणसो तांडो? कोप्पा तांडो। कोप्पा तांडेर बस स्टँडेती, कोप्पा तांडेती बस स्टँडेन जारी, गामेर बस स्टँडेन। गोरमाटीर बाई जारी। गोरमाटीर बाई बस स्टँडेन जारी, एसी टेमेन बसेम चढगी। बसेम चढी तो चढी, वर हातेर माई 50 रुपया र, 10-10 रुपया छूट र। अबे बस भी फ्री करू लो गव्हर्नमेंट। हा, पहिलार जमाने। हा, ई अबे, ई आहे ना अबे केरो छे। जना याडी, जना काई केरी, हातेर माई 10-10 रुपया छूट, 50 रुपया हातेम झल मेली, टिकट कढाऊं कर। टिकट कढाऊं केरो, वर बाजूज कुण हुबेरो, मुसलमानेरो डोकरा हुबेरो। मुसलमानेरो डोकरा हुबेरो, बाई टिकट कढाऊं केरी, हातेर माईती पिसा पडगे हेट। पडगे न बाईर पिसा पडगे तो भुराळ नानी सरी कर रहू। उ पिसा ढूंढती ढूंढती गी तो मुसलमानेर पगेन हात लागगो। ना मुसलमानेरो डोकरा रेन केरोच भिया कतरा भारी। काई केरोच, बसेम भी मार पग कोवडा छू म, बसेम भी मार टांगेन धोगरेच कन काई केरो? या अल्लाह बिस्मिल्लाह केरो। या अल्लाह बिस्मिल्लाह केरो, जना गोरमाटीर बाई केरीस। हुशार डोकरी रही। हुशार। तेरे को 20 मिला तो बाकी का 30 किसको मिला केरी। देख गोरमाटीर बाई, तेरे को 20 मिला तो बाकी का 30 किसको मिला केरी। 50 रुपया गमा देन डोकरी। अतरा चालू डोकरी। अरे 50 रुपया करते तुम 20 मिला करते विंडो वेता। जसी टेमेन याडी भुरार माईती एवढी जलम लेवाचा, जलम जम। फुलेती मरिया। जसी टेमेन याडी एवढी अन काई कार्य करीच। कार्य याडी शक्ती उत्पन्न वेन, इच्छा शक्ती उत्पन्न वेती संगात, पण इच्छा शक्ती उत्पन्न वेन ओक मनेर विचार करी। मनेर याडी आई रे जलमेन याडी, याडी आई रे जलमेन याडी। वारे, वारे, वारे। जसी टेमेन सृष्टी न सृष्टी र न आकाश र। जसी टेमेन याडी जलमेन आई, निरंकार निरंजनेर याडी जलमेन आई। जलमेन आई तो सारी पाणी माई याडी चारी वडी फरन देखरीच तो काई कोनी दिकारोच, पण काई कोनी दिकारो तो उंदाडी याडी काई केरी याडी जा। याडी कीदी मनेर विचार। पडे लागो भिया रे विचार। उत्पन्न वेते समाज, उत्पन्न वेते समाज ओरे तेजेती, ओरे तेजेती पहिला अग्निन तयार किदी। अग्निर बाद वायुन तयार किदी, वायुर बाद आपेन, आपेर बाद जलेन, ये पाच तत्वेन तयार किदी याडी। पाच तत्वेरो एक पिंड बनातानी याडी ये पाच तत्वेन रतन करी। रतन। पाच तत्व आये जलमेन। कोई कोनी रे देवरे काना। याडी। अरे, अरे, अरे। जसी टेमेन याडी पाच तत्व बणा नाकी, पाच तत्व बणा नाकी, जसी टेमेन पाच तत्वेरो काई करू, पाच तत्वेरो एक कार्याच कलागो कन याडी, पाच तत्वेरो एक दियो लगी एक उंदाड़ी याडी। जसी टेमेन याडी यो पाच तत्व रतन करतानी ओरे कन रकाडी कनज। जसी टेमेन याडी वो तत्व रचने करतानी याडी अजी सोचे लगी तो हात मसळी तो हातेर माई तीन फोडा जलमेन आरेच, जलमेन। तीन फोडा आये जलमेन। तीन फोडा आये जलमेन। वारे, वारे, वारे। कोई के मेले भिया, याडी एकाएकी हात घर्षण किदीच, घर्षणेरे माई तीन फोडा उत्पन्न मेले। अजी के मेले, याडी एवढी पाच तत्व तयार करतानी, तयार करतानी एक राशीमंडळ तयार करतानी, ओरे माई पाणीर माई एक विराट कने एक नामेरो इंडा तयार करतानी, ओ माई तत्व रचने करतानी, एक नारायण उत्पन्न किदी, नारायणेती, ओर नाभीती ब्रह्म पेदा होत, ब्रह्मेती पचा एवढी उंदूर कार्या घडे लागले, ये पुराणेम कच। अजी एवढी केरेच कोई याडी हात मसळन तिन्ही बाळान जन्म दे मेलीच कन केरेच। पुराण घणो अनेकच, पण लकेवाळ घणो अनेक लक मेलेच, पण पुराण दिदी वाक्याम जा मेलेच। हा, जसी टेमेनी याडी तिन्ही छचापरेन जलम देतानी, तिन्ही फोडान जलम देना की, रज तम गुण आये चार। याडी नाम देना की रे याडी। वारे, वारे, वारे। तीन फोडा लाई जलमेन। रज तम सत रे याडी। वारे, वारे, वारे। आहा! जसी टेमेन याडी रज तम सत्व तीन फोडा गली आई, रज तम तीन फोडाती तीन बाळान आंग जन्म देवाळच, पण उंदून आचो आंग कार्या लगाडेवाळच। आचो ज म जाऊं ए पहिली बाजार, म जाऊं बेटी, म जाऊं ए पहिली बाजार, म जाईले। वारे, वारे, वारे। प्रकार देवीलाल मुकादम जकोडा।